माया मेरे भाई के लाड प्यार ने घणी बिगाड़ राखी है। किसे न किसे दिन मैं इसने लेण आली हूँ गोडियां तले। फिर बाट क्यां की देखे बेटी, ले ले ना इन्हें गोडियां तले। अर बेटी, तू इस बांझ तै दूर ए रहिए, के बेरा इसका काला साया कड़े सैज ज्यागा। माँ जी, मन्ने माफ करो, मैं इस घर की वंशबेल ना चला सकती। ए बहू, तावली सी एक डब्बा पाणी लेके आ। क्या हो गया माँ जी? तू थानेदारणी लाग रही है के? उड़ै खड़ी खड़ी सवाल बूझै, जो मन्ने कही हो तो करया नी जाता। ल्याऊँ हूँ माँ पाणी। बेरा ना इस निरभाग में कद अक्कल आवेगी, एक काम ढंग तै नी करती, कान खा ले है मेरे तो। ल्यो माँ जी, ले आई पाणी। नुहा दे फेर मन्ने, खड़ी खड़ी देखै है, ले इस पां पै गेर, कीचड़ में धस गया यो। बस बस, धू गया। माँ, थारा पैर क्यूकर धस गया? के हो गया? तेरे भी बाल की खाल काढे बिना चैन ना आता। आड़ै बारणे में इंटरव्यू लेण लाग्गी। माँ, मैं तो बस नू ही पूछूं थी। गली में पड़ोस के बालक बैट बॉल खेलें थे अर मैं उड़ै कै जा थी। उनकी गिंडी मेरे कान्या आई, बस उस तै बचण के चक्कर में मेरा पां नाली में जा धस्या। चोट तो ना लागी ना माँ? ना, तू चोट और मरवा दे मेरे, तू तो इस समय राजी है। माँ, मैं क्यों चोट मरवावे थी? मन्ने के मिल जाएगा आपके चोट मरवा के? ठीक सै, ठीक सै। अर मेरी बात सुन, उस रामफल के पोते नै घरां मत बड़न दिए। तू किमे घणा एज दिखावै उस गेल्या। क्यों माँ जी, उसने के कर दिया? ए वा गिंडी उस्से नै बगाई थी, निकम्मा किते का, इतणा अड़बादी हो रह्या है। फिर माँ, खेल खेल में लाग गई होगी, उसने के जानबूझ के थोड़ी ना मारी होगी। देख ले, यही तो बात मैं कहूँ थी, इब भी उस्से की मेर आवै है, मैं कुछ ना लागती के तेरी? माँ, वो बालक है, वो दिन में मेरे धोरै आके खेल जा है, मेरा भी जी लाग्या रहवै है। सारी उम्र पड़ोसियां के बालक खिलाइए, खुद ना जामिए कोई जाम। 4 साल हो गए ब्याह नै, शर्म आवै तन्नै थोड़ी बहुत? माँ, इसमें शर्म आली कौन सी बात है? मन्ने के किमे गलत कर दिया? गलत कर दिया? ये ब्याह के 4 साल पाछै भी तू हमनै दादा दादी नी बणा सकी, और इसतै बड्डा के गलत करेगी? माँ, बालक भी हो जांगे, सब किमे ऊपर आले के हाथ में है, इसमें मेरी के गलती है? तन्नै बेरा है, आस पड़ोस के लोग तन्नै बांझ कह के बोलै हैं। अर या बात कई बार म्हारे कानां ती आ ली, किते मुंह दिखाण जोगा छोड़ेगी के ना? सारे गाम में बेइज्जती करवा रखी है। माँ, लोगां का के मुंह पकड़या जा है, जितने मुंह उतनी बात। मन्नै भी बेरा है, लोगां का मुंह ना पकड़या जा, पर बंद तो करया जा सकै है। जै तू हमनै को पोता पोती जाम के दे दे, तो लोगां के मुंह तो आपै बंद हो जाएंगे। सारी कमी तेरे में है। माँ जी, टेम तै पहल्यां अर भाग्य तै ज्यादा कदे किसी नै कुछ ना मिल्या करता। अर जो भगवान नै मेरे नसीब में लिख राखी है, वो टेम पे मन्नै भी मिल जाएगा। घणी ज्ञानी ना बणै, तेरे तै फालतू ज्ञान है मन्नै। इतनी तेरी उम्र कोनी, जितने साल मन्नै सत्संग में जाती नै होगे, समझी? ठीक सै माँ जी, जो थमनै ठीक लागै, कह लो। मेरी बात सुन ले, इब मन्नै तावळा तेरे पै पोता पोती चाहिए, ना तो तेरी गेल वा बणेगी जिसका तू अंदाजा भी नहीं ला सकती। माँ, मैं भी तो माँ बणना चाहूँ हूँ, मैं भी तो बालक का सुख भोगना चाहूँ हूँ, पर सब कुछ मेरे हाथ में थोड़ी ना है। जब मेरे हाथ में होता तो मैं आपनै इतनी सुनाण का मौका थोड़ी ना देती। तू सीधी सीधी न्यू क्यों ना कहती अक तेरे बस का कोनी हो सब? बांझ है तू, बांझ। तेरी वजह तै म्हारे मुंह पर काळिख पोती जाओगी। किते गाम गुआंढ में लिकड़न बड़न जोगे मत छोड़िए हमनै। माँ, दुनिया तो कहवै ही है, पर कम से कम तू तो मन्नै बांझ होण के ताने ना देवै, तू तो मेरा दर्द समझ सकै है। अर म्हारा दुख, म्हारा दुख कुण समझेगा? मेरे आगे घणे ड्रामे करके दिखाण की जरूरत ना है। तेरे मगरमच्छ आले आंसू तेरी करड़ाई नै ना रोक सकते, समझी? हे भगवान, मत ना ताने सुणवाओ मन्नै, मत ना लोगां पे बांझ होण का टैग दिवावै। तावळी सी कोख भर दे मेरी। स्याणी, के कर रही है तू? के बात? आपकी आंख तो ठीक सै ना, दिखता दाखता कोनी? मेरी आंख्यां के हो था? ठीक सै मेरी आंख, मन्ने क्यों ना दिखेगा? तो फिर देखो ना, मैं बैग पैक करण लाग रही हूँ। अरे पैकिंग करती तो मन्ने दिख रही है तू, पर नू तो बता कित जाण की तैयारी है तेरी? मैं अपने पीहर जाऊँ हूँ, मन्ने मेरी माँ की याद आ रही है बहुत। पीहर जावे है? फिर एकदम क्यूकर? मेरे तै सलाह तो कर लेती। सलाह के करनी जी, मेरा जी कर रहा है जाण का, तो मैंने तैयारी कर ली, बात खत्म। तन्ने तो कह दी यार बात खत्म, तमन्ना नू नहीं होया करे, घर बासा नू ही ना चाल्या करे, मर्द बीच दोनों ने सलाह मशवरा करके काम करना चाहिए। तो के हो गया, पीहर ही तो जा रही हूँ अपने, किते भाज के तो ना जा रही मैं। अरे तू नू एकदम चाल पड़ी, घर का काम कौन संभालेगा, नू बता तू। घर का काम की मैंने सारी सेटिंग कर दी। वा अपनी पड़ोसन रेखा नहीं है, उस तै समझा दिया मैंने काम। वा गोबर बारी का सारा अपना आप पे कर जाओगी, और सांझ सवेरे की थारी रोटी भी बना देगी। तेरी भी हद है यार तमन्ना। हद के होवे थी? मेरे घर क्यां तै जी कर रहा है मेरा मिलण का, और जांदी जांदी उन्हें खुशखबरी भी बता दूंगी। अर थमने तो बेरा ही है, मेरी माँ या खुशखबरी सुन के बहुत राजी हो जाएगी कि मैं के बणन आली हूँ। खैर, बात तो खुशी की है यार। वा मेरी भाभी है, भागण आ रही है। 4 साल होगे मेरे भाई का ब्याह ने, पर मजाल सै आज तक एक मकोड़ा भी जाम दिया हो तो। मेरी माँ का तो यो ही दुख लाग रहा है, कम से कम नानी बनन की खबर तै थोड़ा दुख तो कम होवेगा उसका। हो जाएगा जनक के भी बालक, सब कर्मा का खेल है, थोड़ा सब्र रखो। और तेरी माँ ने भी नू समझा गई, या बात घणी दिल पर लेने की ना है, भगवान उनकी भी सुनेगा एक दिन। छोड़ो इन सारी बातां ने, प्रवचन बहुत हो लिए। चालो इब मन्ने तावली सी बस में बैठा आओ, मेरे तो सब्र कोनी हो रहा। चल, बाइक बाहर खड़ी है। अरे क्यूकर मुंह लटकाए बैठी सै? कुछ ना। अरे, तू रोवे है? क्या हो गया? कुछ ना, छोड़ो। अरे, किमी कोई बात तो हुई होगी, मेरे तै बात लुकोगी के? बस माँ की रोज की वही बात, बालक नहीं जाम्या तन्ने इब तक, तू तो अभागण है, बांझ है। इस रोज रोज की चिक चिक तै मैं परेशान हो ली। कोई ना स्याणी, मैं समझाऊंगा माँ ने, तू घणी दिल पे ना लेवे ये बात। दिल पे ना लेऊं तो और के करूं? तड़के सब तै पहले उठूं, रात ने सब तै वारी सोऊं, सारा दिन काम के लागी रहूं, एक भी मिनट आराम ना करती। फेर भी लिकड़ते बड़ते एक ए बात सुनने ने मिले है। तो स्याणी, मैं के करूं, तू ही बता। मैं तो माँ ने समझा सकूं हूँ। मन्ने या बांझ आली उपाधि ना चाहिए, परेशान हो ली मैं इस तै। नू करो आप, मन्ने एक दिन डॉक्टर के ले चालो अर मेरा चेकअप करा ल्याओ, फिर दूध का दूध अर पानी का पानी हो जाएगा। तू भी भावना में बह के कुछ भी कहण लाग रही है, के जरूरत सै इस बात का तमाशा बनाने की? फिर नू बताओ, इस बात तै पैंडा क्यूकर छूटेगा मेरा? कोई ना, तू कहे है नू ही कर लेंगे, एक दिन चाल आवांगे डॉक्टर के। खुश है? हाँ, ठीक सै। तो इब खड़ी हो और रोटी घाल दे, मैं फिर खेत में जाऊंगा। ऐड़े खा जाओ ना, इब्बे बना राखी मन्ने गर्मा गर्म। अरे इब्बे भूख कोन्या मन्ने, और फिर योगी भी लाग रहा है खेत में काम, उसकी भी घाल दिए, दोनों ओड़े ही खा लेंगे। ठीक सै, घालूं। तमन्ना, ए बेटी तमन्ना। बाबू राम राम। ए राम राम तो ठीक सै, पर तू न्यू चाणचक क्यूकर? के बात बाबू, मन्ने देख कर राजी कोनी होया के? मैं तो उल्टी भी चली जाऊंगी। ए तू समझी नहीं, मेरा कहण का मतलब यो था, आण तै पहला तन्ने कोई फोन भी ना करया, कोई बेरा भी तो ना दिया। तो बाबू, बिना बेरा दिया मैं आ ना सकती के? इब मेरा ब्याह हो गया तो इसका मतलब यो थोड़ी है मैं आड़ै आ ना सकती। और जब मैं बिना बताए आ भी गई तो थम कुआड़ बंद कर लोगे? ए ना बेटी, ला तेरा सिर पुचकार दूं। चाल बाबू, इब घर नै चाल, ना तो आड़ै आते ही उल्टी टपा देगा मन्ने। हाँ, चाल बेटी, ना तो तू उलाहने दे दे कर मेरे सिर में दर्द कर देगी। इब उलाहने भी ना देऊं बाबू मैं। ओहो, चाल तो आजा। ले मन्ने पकड़ा दे। अरे योगी। हाँ। भूख तो ना लाग री? अरे ना, घणी तो ना लाग री, मैं तड़की रोटी खा के आया था घर तै। अरे यार, उन बातां तो 4 घंटे हो लिए, लाग गई होगी भूख तो। मन्ने तो लाग ना रही, तन्ने लाग रही है, देख ले, खा ले रोटी धरी। भाई, मैं तो खा के ना आया तड़के, मैं तो अपनी दोनों टिफिन पैक करवा के ले आया हूँ, भूख तो लग गई। तो बाट किस चीज की देखे है? उरे के लंच टाइम होणा है, भूख लाग रही तो खा ले रोटी, चाल। अरे तो मैं एकला थोड़ी खाऊंगा, तेरी भी रोटी घलवा के ले रहा हूँ। चल आजा, खा ले, यो काम तो आके फेर करांगे बाद में। चल ठीक सै, फेर एक आधा टूक मैं भी तोड़ ल्यूंगा। अरे तू टूक की बात करे है, मैं रस्सी चटनी रोटी लेकर आ रहा हूँ, और जा एक टूक तोड़ लिया ना तो तू सारी लपेट लेगा। चाल फेर, चटनी रोटी तो छोड़ण भी कोनी मैं। चल भाई, तन्ने कौन लाटे हैं। बाबू। हाँ। मेरी माँ ने ना बताइए, मैं किते लुक जाऊँ। आए बेटी, तू कद बड्डी होगी, इब भी बालकां आली हरकत करेगी के? बाबू, ब्याह ही हुआ है मेरा, बचपना इब तक भी ना गया है। ठीक। ए बेटी तमन्ना, तू एकदम क्यूकर? ठीक सै तो माँ, मैं उल्टी ही जाऊँ हूँ अर ढिंढोरा पिटवा के फेर आऊंगी। ठीक सै, बाय। ए कड़े जा, रुक जा। देख ले स्याणी, म्हारी बेटी का ब्याह हो लिया, पर बदली नहीं, न्यू की न्यू सै कती। अपनी मन की करे बिना कती नहीं माने या। कोई ना, लाडली घणी है ना म्हारी। लाडली घंटा सूं माँ, देख के तो कोई भी राजी कोनी। बेटी, इसी बात ना है। सही कहूँ हूँ माँ, जो भी आवे है वो ही न्यू पूछे है, हाय बेटी तमन्ना, तू एकदम क्यूकर? क्यों माँ, मैं आ ना सकती के? मेरा घर कोनी इब यो, या मेरा इस घर में कुछ ना रहा इब? ना बेटी, तेरा ए घर है यो भी अर वो भी। बेटी के तो दो दो घर होया करें, पीहर अर सासरा। ए बेटी, बैठ भी जा, ना तो न्यू कह देगी अक माँ बाबू ने तो मैं खड़ी ए राख दी। बाबू, मैं कुछ भी कह सकूँ हूँ, खून भी तो थारा ही हूँ। ए, ठीक सै बेटी, आ जा। आजा बेटी, बैठ जा। और बेटी, सब ठीक ठाक? हाँ माँ, सब मौज बार में। ए पूनम, ए तमन्ना आ रही है, किमे चा पाणी ल्या। और बता बेटी। हाँ माँ। ए तमन्ना आ रही है, न्यू कहूँ थी। और तमन्ना जीजी, ठीक है के तू? भाभी, तू तो खाली हाथ ही आ गई। मैं तो इतनी दूर तै चाल के आई हूँ, कम से कम एक गिलास पाणी का तो ले आती। ल्याऊँ जीजी, इब ल्याई। रहण दे भाभी, कह्या बाद में ल्याया ना ल्याया बराबर सै। बेटी तमन्ना, तेरी भाभी सै या, न्यू नहीं बोल्या करते। हाँ बाबू, मन्ने बेरा है या कौण सै अर के लागे है। मान सम्मान तो आज तक करना भी ना आया इसने। अर तू छोरी ने किमे नहीं कह देगा, मेहमान वारा है या तो अपणे, किमे कहना है तो इस बन्नो ने कह ले, बहू है या इस घर की। हाँ माँ, बाबू भी ना समझता ही ना। तुम बतला लो आपस में, मैं तो जाके अपना एक होक्का भरूँ सूं। ठीक सै, जा तू तो, हमने माँ बेटियां ने बतलाण दे। भाभी, तने एक इसी खुशखबरी सुणाऊंगी, जिसने सुणके तेरे कालजा पे सांप लोट सके है। क्यों ए तमन्ना, इसी के खबर हो सके है जिसने सुण के मेरे कालजे पे सांप लोटेंगे? मैं तो कदे सपना में भी अपने दुश्मनां का भी बुरा ना सोचती, तू तो फेर भी मेरी ननद है। मैं 3 महीना की प्रेग्नेंट हूँ अर 6 महीना बाद में देखिए, मेरी गोदी में एक छैल सा, सुथरा सा, प्यारा सा बाळक होवेगा। फिर तमन्ना, या तो खुशखबरी है। या बात सुण के मन्ने बहुत खुशी हुई। हे बेटी, या तो बहुत बढ़िया खबर सुणाई तने। एक तू है जो 1.5 साल में तने या खुशखबरी दे दी म्हारे ती। अर एक या निर्भाग है जो अपनी भूंडी शक्ल लिए 4 साल पाछे भी आड़े खाली हाथ खड़ी है। माँ, आप फेर मेरे ती सुणाण लाग गए, इसी के रड़कूं हूँ मैं थारे? हाँ, रड़के है। अर जब ती तू म्हारी मनचाही पूरी नहीं कर लेगी, जब ती न्यूए रड़केगी। माँ, थम तो इसी बात करण लाग रही हो, जणु मैं जाणबूझ के माँ ना बणना चाहती हो, जणु सब कुछ मेरे हाथ में हो अर मन्ने रोक राख्या हो। और किसका हाथ में है? कोख तो तेरी है, तेरी कोख तै जन्म लेणा है बाळक ने। ठीक सै जीजी, तेरी भगवान ने जल्दी सुण ली अर मेरी इब तक सुणी ना है। दिन है तेरे कहण के, कह ले। ए बन्नो, तेरे भी दिन आ सके हैं। मेरी बेटी ने देख के क्यों रोवे है तू? अर बेटी, तू इस बांझ तै दूर ए रहिए, के बेरा इसका काला साया कड़े सेज ज्यागा। हाँ माँ, सही कहवे है तू। गेल्या सी क मन्ने एक खबर सुणी थी, एक जेठाणी के बाळक ना होवै थे, उसने सब्जी में दवाई मिला के अर अपणी देवराणी तै दे दी पेट साफ करण ताईं, फेर उसका बाळक खराब हो गया। के भरोसा माँ, जलती या भी मेरी गैल इसा कर दे। तमन्ना, तू के मेरी दुश्मन है? मैं इसा माड़ा क्यों करूंगी तेरी गैल्यां? भला इसा क्यों सोचण लाग रही है तू? देख भाभी, जमाना बड़ा खराब है, किसी पे भरोसा ना कर सकां, फिर चाहे देवराणी हो या जेठाणी या फिर नणद भाभी हो। अर भाभी, भला मान चाहे बुरा मान, मैं किसी पे भरोसा ना कर सकूं। हाँ बेटी, तू कती सही कह है। आजकल माणस नै चौगरदे तै चौकन्ना रहणा चाहिए। न्यू नी बेरा कौण कड़े तै वार कर दे। माँ, मन्नै आज तक इसा कौण सा काम करया है जिस तै आपनै न्यू लाग्गै कि मैं आप तै जळूं हूँ, आपका बुरा सोचूं हूँ? ए निर्भाग, किमे तो तेरी शक्ल पहले ए भुंडी है, ऊपर तै आड़ै खड़ी होकै सुबकण और लाग ज्या। भाभी, नू नाटक करया तै कुछ ना हो, इस घर तै वारिस तो देणा ही पड़ेगा, अर ना नू रोया तै काम चालै। तमन्ना, थम तो मेरी गैल जमा धक्का करण लाग रही हो। सब कुछ भगवान की मर्जी है, जब वो चाहवेगा, जब तो मेरी कोख भरेगी। तू न्यू कर, ये ड्रामे तो बंद कर दे अर भीतर नै जाके चाह बणा ल्या। कितनी वार होगी तमन्ना नै आए नै, चाह की तो छोड़, पाणी का गिलास नी दिया है। ना माँ, मैं ना पीऊँ इसके हाथ का चाह पाणी। या बांझ है, के बेरा के बुरा असर गेरै मेरे बाळक पे। ले, गई वा तो, इब तू खुद बणा, तन्नै के खाणा पीणा है। तू मेरी गैल्या चाल माँ रसोई में, मैं चाह बणा लूंगी अर तेरी गैल्या बात भी कर लूंगी। आ जा ते। हे भगवान, कितने एक बुरे दिन और दिखावेगा? इसा के ठा राख्या है मन्नै तेरा? दुनिया 4 साल में दो दो बाळक आळी हो जा है, मेरी गोद कब भरेगा तू? ले माँ, दो चार दाणे तू भी खा ले। बेटी, तू माँ बणन आळी है, तू खा, मन्नै के करणा इब खा के? माँ, मन्नै तो भतेरे खा लिए और मन ना करता। दे, जनक आ गया, इसनै दे दे। ले भाई, अनार खा ले। तन्नै खा लिया के? हाँ, मन्नै तो खा लिया। ठीक, अपणे खाण पीण पे ध्यान राख्या कर, कदे बाळक होण पे परेशानी होवै। भाई, मैं दिखण में ही पतली दिखूं हूँ, खून अर जान भतेरी है मेरे में। अरे तू इसनै कहण लाग रहा, उस अपणी बन्नो नै भी कह दिया कर किमे। उसतै के कहणा है माँ? वा भी पोता पोती खिलाण का मौका देगी कि नहीं मन्नै? अक न्यूए पड़ोसियां के बाळकां के मुंह तै दादी दादी सुणना है बस। माँ, तू भी सारी हाण एक रट लगाए राखै है। हो जांगे बाळक टेम पे, दुनिया के होए हैं, म्हारे भी हो जांगे। भाई, या बात इतनी हळके में लेण की ना है जितनी तू ले रहा है। तो बेबे, मैं के करूं? मन्नै इसा लागै है या तेरी बन्नो बांझ सै, इसकै बाळक ना हों पूरी उम्र। इब तू ला ले हिसाब, अपणी वंशबेल क्यूकर चालैगी। माँ, तन्नै शर्म कोनी आई के पूनम के ऊपर इतना बड़ा इल्जाम लगाती हाणे? वा कोई बेगानी थोड़ी है, थम उसके गैल्या इसा बर्ताव करण लाग रहे। भाई, तू खुद सोच, 4 साल में भी उसकै बाळक ना हुए, कोई ना कोई तो बात सै। ठीक सै, मैं दो चार दिन में ले जाऊंगा उसनै डॉक्टर कै, मैं करवा के ल्याऊंगा चेकअप, थारै भी तसल्ली हो जाएगी कि वा बांझ कोन्या। फिर बेटा, यो काम तो तू पहले भी कर सकै था, तन्नै भी तावळा ए होश संभाळ्या। ठीक सै, तो मैं कल लेके जाऊंगा डॉक्टर कै। हाँ ठीक सै, तावळा करियो काम। देख माँ, कितना छो उठै है। स्याणी। हाँ जी। ले अनार खा ले। आप न्यू करो, इसनै बेड पे धर दो, थोड़ा सा काम बच रहा है, मैं इसनै निपटा के फेर खा लूँगी। तू भी यार, सारी हाण काम पे लागी रह, थोड़ा बहुत सेहत का नी ध्यान रख्या कर। काम करण तै के मेरा किमे घट जाएगा, बल्कि शरीर और ठीक रहेगा। अच्छा सुण। हाँ बोलो। माँ तै बात हुई थी मेरी, काल डॉक्टर कै चालांगे आपां। अच्छा, चाल पड़ो फेर, मैं तो कदे तै न्यू चाह रही थी अक यो काम हो जा। ठीक सै, अर खा लियो काम करके, मैं घेर कान जाऊँ है भाई। ठीक सै। इब तो आगी लावणी कती। योगी। ताऊ राम राम। राम राम। बेटा, के क्यूं करणे चालू कोन्या करे है? ना ताऊ, वो मेरे साले का छोरा हो रहा है, तो थारी बहुड़िया जा रही होत, इब मैं रहग्या कल्ला, तो इब कोई काटणिया मिल ना रहा, इब पड़े देख के सब नाटे हैं। भाई, म्हारे तै भी पहला किल्ला बोया था तमने, अर देख, मेरे कटण नै हो रहे सै। भाई, न्यू काम ना चाले, राम का कुछ ना बेरा, कोड़ बा आँख मूंद लेगा, बरस गया ना, तो लेणे के देणे हो जाएंगे। ताऊ काल जाऊंगा, तेरी बहुड़िया नै ले आऊंगा, वो आया पीछे फिर दोनों लागांगे, निपटाएंगे इसने भी, और वो प्रोग्राम भी अटेंड कर आऊंगा उड़े। हाँ, या बात भी ठीक सै भाई, कर लियो जुकर करो तम। ताऊ एक बात पूछूं? हाँ, बूझ भाई। ताऊ, वो मेरले साले का ब्याह जनक तै पाछे होया था, उसका ही बालक हो गया। जनक इब ताईं बाप ना बण्या है। बेटा, ये आदमी के अधीन नहीं होती ये बात, ये परमात्मा के अधीन हो है। और जब भगवान की मेहर होगी, जनक का भी हो जाएगा बालक। हाँ, या बात भी है, पर मैं तो नू पूछा था, कदे कोई और बात हो। ना, इसी कोई बात ना है। अच्छा, मैं चालूँ हूँ बेटा। अरे ताऊ सुन तो सरी। बेटा, मन्ने कोई काम याद आ गया, मैं जा हूँ। आज इस योगी के की मन में आई, बाल की खाल काढण नै हो रहा था कती। आज तै पहले तो कदे इसी बात ना करी इसने। स्याणी, तू तो जमा उड़े जाके ही बैठ गई। आ जा इब तो, एक हफ्ता हो लिया तने। मैं 2-3 दिन और रुक के आऊंगी। माँ ने सूट सिमाणा दे राख्या है, वे इब्बे सिम के ना आए हैं। अच्छा, सूट खातर उड़े बैठी है के? जब तक माँ बाप जीवे हैं, इतने ही पीहर में कदर सै मेरी, अर इतने ही तिल तागा मिले है। माँ बाप के गया बाद में भाई भाभी तो इसे ही पूछ करया करें। उरे मैं एकला दुखी हो रहा हूँ, एकले ने कितने काम हो जाए हैं। कोई ना, 2-3 दिन और काम चला लो, फिर तो मैं आ ही जाऊंगी। हाँ, तावली आ जाइए। वरे थमने बेरा है माँ कितनी सेवा ठा री है मेरी। मेरे खातर 10 तरिया के तो फ्रूट मंगवा रखे हैं, अर बादाम काजू न्यारे। तो उरे किस चीज की कमी है तने? यो सब तो तने उरे भी मिल सके है। उड़े माँ का प्यार ना है ना, अर नू कह्या करे मूल तै प्यारा ब्याज होवे है। उसे ढाल मेरी माँ ने मेरे तै ज्यादा मेरे बालक की फिक्र हो रही है। चलो, बढ़िया ही बात है या तो। ठीक है, मैं फोन काटू हूँ, मेरी माँ ने मौसमी का जूस बना रखा है, वो पी ल्यूँ हूँ। ठीक है, जा बना तू तो सेहत, मेरी तो देखी जाएगी। माँ। हाँ? मेरा मौसमी का जूस बना दिया के? ना बेटी, उस महारानी पे बनवा ले, वा ठा लिए न बैठी होगी। कित से वा? अपने कमरे में ही होगी। देखूं दिखा महारानी के करण लाग रही है। चल, मैं भी चालूं। देख माँ, या तो लुकमा अनार खाण लाग रही है। ना तमन्ना, मैं लुकमा क्यों खाऊंगी? आए बेशरम, हद कर दी तने तो। माँ या बनण आली है अर खुराक तू खाण लाग रही है। ले बता माँ, इब अनार खाणा भी गुनाह हो गया के मेरी खातर? घणा अनार खाण का जी करे ना, तो पहले अपनी कोख तै बालक जाम, फेर मिलेगी तने खुराक आली बढ़िया सेवा। न्यू फ्री फंड में नहीं। अरे भाभी, तू तो बालका ते भी गई गुजरी निकली। तू अनार खाण लाग रही, तने एक बार भी नू ना सोची तमन्ना के खाओगी, उसका हक क्यों मारण लाग रही हूँ। बस चुप, बहुत हो गया, बहुत सुन ली थारी। इतना गला पाड़न की क्या जरूरत है? माँ, यो अनार थारा बेटा दे के गया था मेरे ते खाण खातर। ना मैंने तो कदे आज तक एक टॉफी भी लुकमा ना खाई है। फिर इतनी ऊंची आवाज में बोलण की क्या जरूरत है? अक तेरे घणा छो उठा है। माँ, या मेरे भाई के लाड प्यार ने घणी बिगाड़ राखी है। किसे न किसे दिन मैं इसने लेण आली हूँ गोडिया तले। फिर बाट क्या की देखे बेटी, ले ले नहीं ने गोडिया तले। आज तो जूस का बहाना भी है, इसने ना बनाया। तू किते की घणी महारानी है। टेम देख एक बार के हो रहा है, जूस क्यों ना बनाया मेरी खातर? नू ना मानना या कामचोर किते की। एक बकाए तो काम कर लिया कर, ना धक्के मार के काढ दूंगी तने इस घर तै। ना काम का सुख, ना बालका का। के तेरी मूर्ति बना के धोखांगे इस घर में? फिर मारण क्यों लाग रही हो? ये बना दूंगी जूस, इसी के आफत आ गई। फिर फालतू बोल रहा है। चल, चल जूस बना। माँ, माँ पड़ जाऊंगी मैं, चोट लाग जाएगी, धक्का क्यों मारण लाग रही हो? फटाफट चाल ले, इतना टाइम ना है मेरे धोरे। जाऊं तमन्ना, ल्याऊं बना के। माँ, आज कालजा में ठंडक पड़ी है इसकी रिमांड लिया पाछे। हम दो थे तो मेरी भी हिम्मत पड़ गई, ना तो मैं तो घणे दिन की मन में थी कि या फंसे मेरे, आज फंसी है सही। ठीक से माँ, इब मैं जाके देख ल्यूँ हूँ, बनवा ल्यूँ खड़ी होकै जूस, के बेरा कदे किमे मिला दे। हाँ, जा, जा। माँ। हाँ? जाओ हम डॉक्टर के। ठीक सै भाई, सारी बात दाऊं बूझ के आइए डॉक्टर पै। ठीक सै माँ। माँ, वो सबेरा का आटा बचोड़ा धरया सै फ्रिज में, दोपहर में उसकी रोटी बना लिए, नहीं वो खराब हो जाएगा। ए तू जा नै, जुणसा काम करण का है ना वो कर ले, आड़ै तै मैं आप संभाल लूंगी। माँ, तू न्यू उखड़ी उखड़ी क्यों बोलै है तड़के तड़के? घणा बहू का हिमाती ना बणै, जाओ तम, अर सारे टेस्ट दाऊं करवाइए। ठीक सै, सारे पूछ आऊंगा। चल स्याणी। देख क्यूकर गाल में सोण लाग रही सै, शर्म नहीं आती? कोई आ गया तै? शर्म के आवै थी, अपणा ही तो बारणा है। जनक सै के घरां? ना, जनक तो बहू नै लेकर डॉक्टर के जा रहा है। डॉक्टर के? क्यों, के ज्ञान सै बहू के? क्यों, तन्नै ना बेरा? बतावेगी जब तो बेरा लागेगा। बाळक ना होंदे बहू के, आज डॉक्टर के उसका चेकअप करवाण ले गया है। अच्छा, चलो बढ़िया ही करया। कल मेरे तै भी योगी नै ये सवाल करे थे, मन्नै तो बहाना बणा कर ओड़ै तै उठ के आणा पड़्या। फिर मैं के गलत कहा करती? अपणा समाज में बैठणा मुश्किल हो जाएगा न्यू तो। आज बेरा पाट ए जागा जब दिक्कत कड़ै सै, डॉक्टर के तो जा ए रहे सै। देखो, के रहेगा। अब बेटी तमन्ना कड़ै है? वा भीतर सोण लाग रही है। के करवाणा है तन्नै उस पै? करण दे आराम। मन्नै के करवाणा था, मैं तो वो बूझूं था। स्याणा। तमन्ना, क्या हो गया? मेरे पेट में बहुत तेज दर्द हो रहा है, बर्दाश्त कोनी हो रहा। स्याणी, यो तो ठीक कोन्या, पेट तो वैसे है तू। चल, डॉक्टर के ले चालूं तन्नै। हाँ, चालो, डॉक्टर के ले चालो मन्नै। चल, तावली चल, आजा। चल, जल्दी आजा, गाड़ी तक बैठ। आज यो जनक कित गया था इतना सवेरे में? तन्नै कदे कुछ बेरा ही ना होता के? अरे मन्नै कोई बतावै जब तो बेरा पटै, कोई किमे बताता ही ना। इब बता दे कित गया था। आज यो डॉक्टर के गया था बहू की रिपोर्ट लेण। माँ, बाबू। हाँ बेटा, लिया है रिपोर्ट? हाँ माँ, ले आया। के आया है रिपोर्ट में? के कुछ दिक्कत बन रही है? किमे दिक्कत कोन्या माँ, सब ठीक सै। सब ठीक है, फिर बाळक क्यों ना होते? माँ, सब कुछ किस्मत की बात सै। डॉक्टर की रिपोर्ट में सब किमे सही आया है, ना तेरी बहू में कोई कमी अर ना मेरे में। अच्छा रे, तन्नै तेरा भी टेस्ट कराया था के? हाँ बाबू, चेकअप तो जब पूरा होगा, जब उसका करवाता तो काम अधूरा नहीं रह जाता। अरे देख, कदे तू उस बहू नै बचाण का मारया म्हारै आगै झूठ बोलता हो। ना माँ, अरे ये ले रिपोर्ट, तेरा जी करै उस तै दिखा दिए। ठीक सै। भागवान, तू भी हद करै सै। भला जनक म्हारै तै झूठ बोलेगा के? ठीक सै, तो ले जा भाई, और उस बन्नो नै भी दिखा दिए। ठीक सै माँ। चाला नहीं हो गया? सब किमे ठीक सै, और फिर भी 4 साल हो गए बाळक ना होंदा। आजकल के बाळक औलाद पैदा करण में टाइम ले ले सै। हो जाएगा, जोड़ होणा होगा, तू खामखा की भड़क ना लिया कर। भड़क क्यों ना लूं? सारा गाम मुंह में गू दे है अक बाळक ना होते, बाळक ना होते, थारी बहू बांझ सै। सुणनी तो मन्नै पड़ै है। अरे तन्नै सारे गाम का ठेका ले रख्या है के? तू अपणे घर नै देख ना बावली, अपणे बाळकां नै देख। घर खातर भी औलाद जरूरी है, घर खातर कर रही हूँ सब किमे। अरे तो भगवान का प्रसाद सै, जोड़ पे देगा जो देगा, म्हारे हाथ में कुछ ना होता। जा निमटा ले अपणा काम। इतना टेम थोड़ी लाग्या करै। स्याणे। हाँ जी। एक खुशखबरी है। खुशखबरी? हाँ। के खुशखबरी है? आज मैं डॉक्टर के गया था, रिपोर्ट लेके आया हूँ, किसे में कोई कमी ना है, सब किमे ठीक सै। फिर या के खुशखबरी हुई? इस बात का तो मन्नै पहले ही बेरा था। मैं तो न्यू सोची कि आप मेरी प्रेगनेंसी की खबर लेकर आए हो। कोई बात ना, वा भी आ जाएगी। फिर आप एक काम करियो, मन्नै किट ला के घर ही दे दियो, मैं घर ही चेक कर लूँगी। ठीक सै, ल्या दूंगा मैं। इन्नै संभाल के धर दे अलमारी में। तमन्ना। रोवे क्यां तै है? के बात होगी बेटी? कुछ तो बता, रोवे क्यों है? मैं ना बता सकूं माँ। तो बेटा तू बता दे, तन्नै भी बेरा होगा के बात सै, क्यां तै रोवे है? बाबू, तमन्ना का बाळक ना रह्या। हैं? ए? हे भगवान, यो के करया तन्नै? बेटी, पक्का तेरी कोख को किसे की काली नजर लागी है। माँ, मिसकैरेज होया तो होया, मैं इब आगे कदे भी माँ ना बन सकूं। हैं? खड़ी रह। माँ, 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 होश संभाल, माँ। खड़ी, खड़ी हो। संभाल अपने आप नै। हे भगवान, बुढ़ापा में एक साथ इतने दुख क्यूकर झेलांगे? माँ, न्यू करे तो कुछ ना हो इब। इब न्यू सोचो, आगे क्यूकर के करना है। रिश्तेदार, या तो राम की माया है, इसके आगे किसे के हाथ अड़े हैं। जिसे दिन दिखावेगा, उसे तो देखने ही पड़ेंगे। भाई, मैं बर्बाद होगी, मैं इब जीना ना चाहती। पागल बात ना करे तमन्ना, कोई ना कोई समाधान तो निकलेगा। बेटी, न्यू हिम्मत क्यों हारे सै? भगवान में भरोसा राख। म्हारे नाम का तो भगवान मर गया आज। बहू के तो पहले ही बालक ना हो थे, आज बेटी भी बांझ बना दी। माँ जी, खुद नै संभालो, आप तो बड्डे हो, जै आप न्यू हिम्मत हारोगे तो छोट्टां नै कौन सहारा और हौसला देगा? तू चुप हो जा निर्भाग, सब किमे तेरे कारण होया है। माँ, के कहवै है तू? तेरी काली नजर लागी मेरी बेटी के। तू खुद तो बालक जाम ना सकती, के बेरा के उल्टा सीधा खुआया तन्नै मेरी बेटी तै। इसे इल्जाम तो ना लगाओ कम से कम, भला मन्नै के मिल जाएगा यो सब करके? माँ, इसमें पूनम की के गलती है? जो म्हारे नसीब में था, वो हो गया म्हारी गेल्यां। हाँ, अर सारे क्यों हिम्मत हारो हो तम? न्यू दिल नै हारण लागे, अर तो चाल लिया काम। बेटा जनक, तमन्ना नै तेरी माँ नै भीतर ले जा, अर बेटे उन्नै बैठक में बैठा के चाय पाणी प्या दे, जा। ठीक सै बाबू। जा बेटी। माँ जी, चाय। तमन्ना, एक कप तेरा भी सै। हरामखोर, मेरी बेटी गेल तो के बन रही है, अर तन्नै चाय पकौड़े भावै हैं। माँ, मैं तो थारी ही खातर ल्याई थी, थमने सवेरे का कुछ ना खाया है। तन्नै तो तेरा भोबा भर लिया होगा, म्हारी चिंता क्यों करे है तू? भाभी, इब तो राजी होगी होगी तू, तेरे मन की चाही पूरी होगी होगी। तमन्ना, किसी बात करे है तू? थारा दुख मेरा दुख, भला मैं खुश क्यों होंगी? निर्भाग है तू, जब के तेरे पैर इस घर में पड़े हैं ना, इस घर की खुशियां नै खागी तू। चली जा आड़े तै। माँ, मैं कित जांगी? मेरा तो यो ही घर सै। ना भाभी, तू म्हारे अर इस घर खातर ठीक कोनी। तू जा आड़े तै, तू अपना कोई और ठिकाना टोह ले। हाँ कुलछणी, इब इस घर में तेरी खातर कोई जगह ना है। मैं तो मेरे जनक नै दोबारा ब्याह लूंगी, तू लिकड़ आड़े तै। ना माँ जी, मेरी गेल्यां न्यू ना करो। तमन्ना, या न्यू ना जा। माँ, माँ, के करण लाग रही है तू? माँ! बाहर ले। जा निर्भाग, इब इस घर कानी मुड़ के मत लखाइए। मैं अब किसके घर ने जाके बड़ूं? मेरा तो लोग भी ना है घर ने। न्यू करूँ, खेत में जाऊँ हूँ, वो उड़े ही पावेगा। इसा लागे जणू कोई उल्टी करण लाग रहा है। पूनम, तू अड़े के करे है? के करण आई है खेत में? स्याणा, तमन्ना नै अर माँ जी नै मैं घर तै धक्के मार के बाहर काढ दी। के? वे तमन्ना के मिसकैरेज का कारण मन्ने समझे हैं। न्यू बताओ, इसमें मेरी के गलती है? तू मेरी गेल्या चाल घरां, मैं चालूंगा। उनने होश सै कोन्या, वे के करण लाग रही हैं? जी, आप उनने छोड़ो, आप न्यू बताओ, मैंने जो आप पे किट मंगवाई थी, वो आप ले आए के? हाँ, वो तो मैं लेके आ गया था, फिर मैं सीधा खेत में आ गया। या रही मेरी जेब में, ले। ठीक सै, आप रुको, मैं 2 मिनट में आई। ठीक सै। म्हारी तमन्ना ने भी कति ज्ञान नहीं। माँ भी इतनी उम्र हो ली, उन्ने न्यू नहीं बेरा परिवार क्यूकर चाल्या करे। बताइए, के बात हुई? स्याणा, खुशखबरी है। खुशखबरी? हाँ, मैं प्रेग्नेंट हूँ। मैं माँ और आप पापा बनने वाले हो। अच्छा, राम जी ने अपनी सुन ली। हे भगवान। हाँ, बिल्कुल। चाल, इब तू घरां चाल, घर की मायूसी में थोड़ी खुशी रला द्यां। चाल। पर माँ? अरे पागल, माँ या बात सुन के खुशी में पागल हो जाएगी। चाल तू मेरी गेल्या। यो के करया तमने? घर की बहू है, धक्के मार के तमने घर तै काढ दी। हाँ, काढ दी। के करणा था हमने उसका इस घर में? वा कलमुही मेरी बेटी की औलाद ने खागी। तने न्यू बेरा है तू के कहण लाग रही सै? आखिर वा म्हारी बेटी का बुरा क्यों चाहेगी? बाबू, हमने शक था उस पर बस। बेटी, तेरी गेल्या तो जो बणी सो बणी, पर थारे चक्कर में तम इस जनक का भी घर क्यों बर्बाद करण लाग रहे सो? कोई बात ना बाबू, मेरा घर उजड़या कोनी, बल्कि बस्या है। के मतलब भाई? बेटा, तू इस निर्भाग ने फेर ले आया, इसके पैर अशुभ हैं इस घर में। माँ, या निर्भाग कोनी, या भाग्यशाली है अपने खातर। क्यूकर भाई? इस गम के तूफान में या एक खुशी की किरण लेकर आई है। के मतलब भाई? तेरी भाभी के बालक सै पेट में। सच्ची है रे? हाँ माँ जी। देख्या जनक की माँ, तम कितना गलत सोच रहे थे इस बहू के बारे में। अर इस हालत में तमने धक्के मार के घर तै तार दी, कितनी गलत बात करी तमने। हाँ बाबू, मेरे दुख में न्यू भूल गई के सही है के गलत है। बेटी पूनम, बस न्यू ला ले, अक जाणे अनजाणे म्हारे पे गलती होगी, हमने माफ कर दे। इब इस घर की वंश बेल का जिम्मा तेरे पे है। माँ जी, मन्ने माफ करो, मैं इस घर की वंश बेल ना चला सकती। के बोले पूनम तू यो? आए बहू, एक मिनट में ही पलटी मार गई। भाभी, म्हारी गलतियां की सजा मेरे भाई ने मत ना दे। ना ना जीजी, थम मेरे कहण का मतलब समझी कोना। मैं तो न्यू कहणा चाहूँ हूँ, मैं इस घर की वंश बेल बाद में चलाऊंगी, पहले मैं तमन्ना जीजी के घर की वंश बेल चलाऊंगी। बहुत बढ़िया सोच है जी आपकी। म्हारे घर की वंश बेल जो सूख गई थी, उसमें नई उम्मीदां का पाणी गेरा है आपने। बेटी, इसका मतलब तू अपनी औलाद तमन्ना ने दे देगी? हाँ बाबू, मेरे जो भी पहला बालक होगा, मैं वो तमन्ना की गोद में दे दूंगी। भगवान ने इसतै यो मौका छीन लिया, पर मेरे तो और भी हो सके है। मन्ने गर्व है पूनम, तेरी सोच पे, तेरी समझ पे, तेरे संस्कारां पर। बेटी, हमने तेरी गेल कितना गलत करया, अर तू फिर भी इस घर के भले के बारे में सोचे है। भाभी, तेरा यो एहसान मैं सात जन्मां तक भी ना चुका पाऊँ। जी, मन्ने समझ में नहीं आ रहा किन शब्दां में थारा धन्यवाद करूं। शुक्रिया अदा की कोई जरूरत कोन्या, थम बस खुशी तै हंसो बसो, उसे में खुश हूँ मैं तो। बता, देख ले भागवान, बहू की सोच किसी है। अरे इसी बहू तो कोई हाथ पे दीवा धर के भी टोहेगा दुनिया में, जब भी नहीं पावेगी उसने। ठीक कहे स्याणा, इसी बहू तो दीवा लेके टोहे तै भी ना पावे। वो तो म्हारे कर्म आच्छे थे जो हमने इसी संस्कारी अर समझदार बहू मिली।